मार, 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 मार। रिवाइव दे, रिवाइव, रिवाइव, रिवाइव। अरे गधा आ गया यार, तें उसने करबे गा। चल, चल, अच्छा से खेल। चल, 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 चल। ए देख तो बाबू आथे रे बाबू। अरे बाबू रे। अउ कैसे करथस यार भाई? अउ बेटा हो, का करत हा? ए बाबू, कछु नहीं करत रहे का? अरे पढ़ डारता रे कछु। कभू देखबे त तुमन गेमेच खेलई, गेमेच खेलई। अतकी मोर माटी होगे तुमन बर। डोली खेत जाए के काम करत हन, तुमन अच्छा से पढ़ बही करके रे। तुमन तो गेमेच में भुलाए हा। पढ़ डारा रे बेटा हो, पेपर आत हे, तुही मन नोट रे। हंसत हे साले हा। दे तो मारिया। साले नहीं तो हो। समझ में आ जाई तुमन ला, एकरा पढ़ दा। ए, ते का करथस बेटा? अरे दऊ, तहूँ पढ़ डार कहत हस, तहूँ सुनतेच नहीं है। ये तो गधा है, गधा होइस हे। तहूँ गधा झिन बन जेकर संग मा। ते अच्छा पढ़त हस कहत हस, तई है, हो जा, तहूँ में संग। पढ़ डार बेटा, अच्छा तहूँ रे, तोरो पेपर होही। अगर बाबू मोर है ना, कॉलेज जगह जाने है, त हमर के ना, बढ़िया सरकार है ना, हमर ला जनरल प्रमोशन है तो ना, अगर लिखे पढ़े रही ना, तेखर देख के लिखवा रही गा, तेखर पाके ना, नहीं पढ़ा तो नहीं जाने। अच्छा। ये सरकार है तो घर वही नियम पूरा ही कर दिस ना रे। काय करे? चल, तोर तो ठीक है कि तोर जनरल प्रमोशन हो सकत है, घर में बैठ के लिख सकत है। लेकिन यह तो 10वीं वाला बोर्ड है घर हा। ये गधा कैसे होशियारी मारा है गधा। कभू देखबे गेम खेलाई, कभू देखबे टीवी देखाई। एक रोज कभी पढ़ाई करे सी नहीं। पढ़ डारा रे, देखो, पढ़ डारा कहा, तोरेच बैग कहा था। अभी पढ़बो सड़बे नहीं त हम ही बसन खेती में डोली खेत जाबे कर त अच्छा नहीं का थोड़ा। ओखरे बर कहा था, बढ़िया पढ़ डारबे त हूँ, हाँ, डोली खेत नहीं जावे लाइक करके तुमन ला अतके बार पढ़ाथन बेटा। अब तुच मन है नहीं करे त काज करबो। बढ़िया पढ़ डारिहा, त तुच मन तो काम ही तुहरे। हमर काम तो नहीं, हमर तो ना कुछ दहा जी तुम्हें पढ़ाई बा। तुच मन पढ़ रही बढ़िया, त बढ़िया रहता खाथन के, कमाता खाए, कमाए समाए लागतिस नहीं हमन ला सर। हमन तो भुखार हन, तो भुखार हन, तुमन भुखार तो ना बनिहा बेटा हो, कहिके तुमन ला पढ़ाबो कहत रे। तुमन उसने कहे कहाँ बनही? अच्छा से पढ़ डारा बेटा हो, पेपर आत हे रे। तुमन के बोर्ड पेपर है, जानत हस? त तुमन के पेपर होना जरूरी छे। 9वीं अउ 11वीं मन ला खाली जनरल प्रमोशन दे। इतनी क्लास मन ला नहीं दे गे हे दाऊ। पढ़ डार रे, ओकरे कहत हे, 8-10 दिन बचे हे। 8-10 दिन में पढ़ डार, कुछ तो पास हो जाबे कहत हे, कम से कम। समझ जा कहत हे, दाऊ, पढ़ डार दे, कहत हे। हाँ, लेके पढ़बो। ले चल, तब ठीक पढ़े तो। मैं जात हूँ कि अब देखत हूँ ना, कोई देखत रहे ना, पढ़बे नहीं ना, तोला बताहा भी। ठीक है, मैं आत हूँ किनार में भैया हूँ। कहूँ पढ़बे? हाँ पापा, बहुत बढ़िया गा, गले ठीक बढ़िया। हाँ, हाँ। रोज जानवर कौन सा नहीं हो जाए, कछु हो जाए, लेकिन तुम पढ़े में लागी जल्दी से तोरो, समझ गए? चलिए, आप चले, आप में कहूँ पढ़ डार गा भैया, कहा थे पापा होती है, तो धर्म सुनत नहीं है, पढ़ डार गा, चल देंगे, मोबाइल सुबह छोड़। ले चल पढ़ कर, अरे नहीं, पापा ही बता, नहीं पढ़, ठीक है? आओ, पढ़ा तो, हाँ। एके जा तो देखत रही। हाँ, वाले पढ़ा तो चल। कभू देखबे त। ये का है? अरे मस्त वीडियो आए हे एकर। देख ले जाए कर। ये हमर फैमिली ड्रामा, MS माझी ड्रामा चैनल में, वाह। ये मोबाइल स्विच ऑफ करना है, ले ठीक है। कैसे दाऊ, का करत हस? पढ़त हस धन काय करत हस? मोबाइल देखत हस? हाँ, हाँ, पढ़त हस, एकेच रत्ता देखत रहे रे। मत करबे न यार, मत करबे न यार। एक बार देखत हस, तो फिर कबे हफ्ते। पढ़ डार, पढ़ डार कहत हे तो समझ नहीं आता, तो पेपर बचे 8-9 दिन बचे यार, तो देख उसने करत हस। पढ़ डार, पढ़ डार कहत हे तो। कुछ गलत नहीं कहत हे का पापा, पास हो जाए तो फायदा है कहत हे। घाटा नहीं कहत हे। समझे ना? कभू देख बता तो मोबाइल देखई, मोबाइल देखई। एक रात देखन दे, एक रात देखन दे। का एक रात देखन दे? जा कर डार, कर डार, जा भैया। रात नहीं है। कभू देख बता आदमी कटकत रथे। मारे से पीटे बर तो जन्मा है। कभू देख बता मारी तारी का? मारी तारी डरवात रथस कभू देखबे त। जा कर डार, जा कर डार, जा। कभू देखबे त आदमी लगवा रथे। अब रो के मोला इमोशनल ड्रामे मत बता मोला, समझ गे? कभू देखबे त रो रो के डरवात रही। रुक तो पापा ला आन दे बताहाँ। जरूर बताहाँ तो आन तक। रुक, रुक। का होगे टुरा हो रे? का तुमन के चौक चिरई चलाथे? देख ना के बाबू, कहत हँव त मानते नहीं, पढ़ डार, पढ़ डार कहके। बताए बर कहे रहे, देख ना, वो देख तो पढ़त नहीं। मोबाइल धरे तो कहाँ पढ़ही हो? मोबाइल और कॉपी, मोबाइल कॉपी देख कोई पढ़े सके का भा? ओवर एक्टिंग करत हे, रो रो के ओवर एक्टिंग करथे, कबे ता डरवा देथे उल्टा रो रो के। हम ही मन ला। यही समझाए ला, कैसे करही तो समझ नहीं आती गधा के तो। पूरा दिमाग खराब कर दिस न तारी। कल अरे पढ़ डार, पढ़ डार, पढ़ डार, कते छ रोजे पढ़तेच नहीं। हमन कहना माने नहीं है, जच नहीं हमन ला तो। तैसे कबे कैसे तो समझ यही कहूँ लागत है। कैसे टुरा? का कहत हे रे? समझ नहीं आय तोला? तोर गोड़ हाथ गोड़ लगता तो समझ आ रहा। देख बाबू, तो समझ में आ जाना चाहिए, ठीक है? मैं तोर बात नहीं समझात हँव। सही ढंग से पढ़ डार, पढ़ डार। कमरी मार गोड़ हाथ तोड़ के रख दे तो। गधा नहीं तो। पूरा दिमाग खराब कर देना। अच्छा से पढ़ डार, पढ़ डार, पढ़ डार, कहा समझ आना चाहिए। कभू देख बेटा। गधा नहीं तो। पढ़ डार बे, तो तोरे तो काम ही कहत हन बे, गधा। हमन काम ही कहत हन बे। उल्टा तो डोली में खेत में जाके कमाए लागे नहीं कहत हन। तो ते उल्टा हे करत हस गधा नहीं तो। तोरे जो भलाई भी कहत जाने। अरे बाबू, ते ए साल पास नहीं होय, समझ गे? ए साल पास नहीं होय ना, तोर गोड़ हाथ ला टोर के रख दे। समझ गे? बैठा रे खवा, हाँ। आखिर में कमाते तो हैं। गधा नहीं तो। पढ़ डार, पढ़ डार, पढ़ डार, कहा समझ नहीं गोठा। गधा नहीं तो। अच्छा से पढ़ बे। चलो। ओवर एक्टिंग नहीं होना है। हाँ बाबू, मैं तो पढ़ के बताहाँ गा। देखबे, मैं पास हो जरूर बताहाँ। ठीक है। मैं डोली खेत में काम नहीं करेंगे बाबू। सितो पढ़िया का। समझ आ गे मोला। बढ़िया होगा। अब टीवी सीवी देखा नहीं गा बाबू। रख, रख। चल ठीक। संगवारी हो, आप मन ला हमन के वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट में बताहा जरूर, और ज़्यादा से ज़्यादा शेयर करे संगवारी हो। हमन एक ठा आप मन ला एक ठा छोटा सा, ज़्यादा तो नहीं, सीख देना चाहत रहेन कि अब दूसरे के भरोसा रहना चाहिए, नहीं चाहिए करके। देखा, अब सरकार के भरोसा में रहिहा त पास नहीं होय, लेकिन अपन मेहनत से पढ़ना जरूरी है संगवारी हो। तो हमन अतकी सिखाना चाहत रहेन संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करिहा, शेयर करिहा, कमेंट करिहा और सब्सक्राइब कर संगवारी हो। अतकी हमन ले दया कर लेवा संगवारी हो, तुमन से तो महान महान कृपा रही।